बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर म आगू बढ़बो। अकलतरा विकासखंड अंतर्गत ग्राम सोनसरी के ग्रामीण मन गांव म फैले जमीन के बेजा कब्जा के व्यापार ले परेशान होके अउ गांव म गाय मन ला चारागाह के जगह नइ होय ले ग्राम सरपंच अउ पंच के माध्यम ले जिला के राजस्व विभाग म शिकायत करे रहिन, जेमा रविवार के दिन जिला प्रशासन द्वारा बेजा कब्जा खेत म बंद कांदी मारे वाला दवाई डलवाए गइस। कार्य म गांव के ग्रामीण मन के खास योगदान रहिस। अवैध रूप ले बेजा कब्जा कर खेत बनइया मनखे मन ल विभाग द्वारा नोटिस भेजे गइस। गांव म मुनादी करा के गांव म ग्राम सभा के बैठक करे के बाद लोगन मन द्वारा करे गए अवैध बेजा कब्जा म उगाए धान के फल चराए के फैसला निर्णय करे गइस, लेकिन बेजा कब्जा हटाए बर आए अधिकारी ह पूर्व समय के सरपंच द्वारा दिए गए आबादी पट्टा के समीकरण म उलझ गे अउ जेकर कारण बेजा कब्जा के जमीन म उगाए धान के गाय मन के चराई म रोक लगा दिस अउ उपस्थित पटवारी गांव के कोटवार मन ल सीमांकन करे के निर्देश दिस।